जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। चलो आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो फिर से एगो वीडियो में हमरे हाजिर हुई और आपने मन लगातार बहुत अच्छा हमके सपोर्ट भी करत हैं। नागपुरी कर बहुत सारा गीत कहानी मन के आपने मन देखत है और लगातार शेयर और कमेंट भी करत है। प्रयास है कि यह तरह और रचना मन के सामने लानल जाए। तो आज एगो बियाह गीत फिर से हम लानत ही, चूँकि बियाह गावे कर सीजन आ जाए है। उकर से पहले बताए के चाहिए कि विवाह गीत जे है, बियाह गीत जे है वो महिला प्रधान है, महिला मन गावे नुके, पुरुष मन के नहीं गावे ना। लेकिन चूँकि बहुत सारा राग जे है आप धीरे धीरे विलुप्त हुआ थे, जेके आप नहीं गावे ना, तो हमार प्रयास है कि जे तनी मनी टूटल फूटल जे गावे के पारी ल सेकर से तनी मन राग देवे कर प्रयास है और उके देख के सुन के जे आदमी मन है से मन उके धर्माए और बेस तरीके से गा सके ना। हमर राग में अपने मन नहीं जावे कि हम बेस गावेल की बेकार, लेकिन हमर बस एक प्रयास है कि उ राग के उसन धरे कर कोशिश करत ही। संगे संग जे पुराना गीत मन है, जे कवि मन कर है, सेके भी लाने कर प्रयास है। हमर केको केकरो सम्मान के प्रति अनादर कर भाव नखे, हमके जे जानकारी है से हिसाब से हम प्रयास करी ल कि उ मन कर जे रचना है से के अपने मन कर सामने लाइन के उके समाज के सामने लानल जा सके, जे एखन बहुत जगन बहुत कोई के नहीं मिलत है और नहीं मिल है। तो हमार प्रयास है कि मन के सामने भी लाने की जरूरी है साहित्यिक रूप से लेके छोटा सा प्रयास हमार चलत है। अपने मन के कैसन लागल जरूर बतावें। और संगे संग अन्यथा न के लेवे कि महिला प्रधान है के तो पुरुष काले गावत है, काले की ई गावत ही काले की उ गावल से हो सकेल उ राग के जनाना मन धरबे, माय बहन मन धरबे और उके बेहतर गा सकें। हमार बस गला दोसन न के, लेकिन हम प्रयास करत ही कि उ राग के राग देवल जा सकेला। तो चलो हमरे बात करी लाइच नागपुरी ब्याह गीत है जे हमर किताब है नागपुरी कर ब्याह गीत, जेकर रिसर्च हम कर रही 2018 ईस्वी में के प्रकाशित करवा रही। और ई किताब में बहुत सारा राग देवल है, पहले भी हम बताए बहुत कोई के हमार किताब मिल भी होई, केकर केकर जगन पहुँचे जरूर कमेंट करके बताब और कैसन लागल कि किताब से के बताब। तो नागपुरी कर ब्याह गीत है, बारात आवे बेरा कर गीत है। और एक गीत के बारात जब आवेल, एक्चुअली में अपने मन जाने न कि पहले बारात आवत रहे तो पैदल आवत रहे आदमी मन, घोड़ा गाड़ी में आवत रहे, हाथी गाड़ी मन में आवत रहे, चाहे जैसन डोली चलत रहे तो डोली आवत रहे लेके, और जहाज लेके आवत रहे, जहाज में बर बाबू बैठल है उके बोही के चलत है भरिया मन। तो ओहे से सीन है। और इस सीन में का है कि जे बारात आवत है और कन्या कर बाप जे है वो पोखर कर पीड़ तरह से जे अथी झूठ बन हो जाए है, अरंडी बन बाढ़ल है, सेकर से लुक के छुप के देखत है कि कतना बरतिया मनावत हैं, खियाए पारब नहीं पारब, कैसन स्थिति है, कतना बरतिया मन कैसन दिसे न, इकर भाव के लेके गीत है। आपने मन के कैसन लगी जरूर बतावें। और अगर फेसबुक में आपने मन देखत हैं तो जरूर हमर जे आईडी है सके फॉलो कर दो। और अगर सपोर्ट करे चाहे तो स्टार मन भी भेज सकें आपने मन। तो चलो ई गीत के राग देवे कर प्रयास करील। सुकर से पहले चर्चा करीला कि जे बर आवत है, बरतिया आवत हैं, उके कन्या कर जे बाप है से टोंगरी तरह से देखत है, टोंगरी के अरे तरे अरंडी है रने बने कि टोंगरी है उकर अरे तरे साइड में अरंडी कर जे है बन उन, अरंडी एक तरह कर पौधा है, सेकर बन लागल है, झूठ झाड़ भरल है। और ओहे ला ऐसे देखत है कन्या कर बाबा, कन्या कर बाबा जे हैं हुआ से लुक के देखत है कि कतई जल बरियात आवत है, कि कतई ई जगन ब होवे करे बरियात आवत है, बारात कतई आदमी आवत है, आगे आगे हाथी आवत है, सेकर पीछे घोड़ा आवत है और उकर पीछे हिली मिली जहाज आवत है और सोने रूपे उकर दमाद दिखत है और समधी जे हैं वो रूपा जैसन दिसत है, मतलब चांदी जैसन चमकत है समधी और सोना जैसन चमकत है दमाद। तो वो देख के जे भावना जागत है सेकरे में गीत है। और गीत का राग देवे कर हम छोटा सा प्रयास करत ही, अपने मन के कैसन लागी जरूर बतावें। बरियात ब है बरियात। तो चलो गीत के देखिल हमरे। ई टोंगरी के अरे तारे अरंडी है रने बने, ई टोंगरी के अरे तारे अरंडी है रने बने, सयो सखी देखे कन्यक बाबा, कतई जल बरियात आवे, कतई जल बरियात आवे हो। ही टोंगरी के अरे तारे अरांडी है रने बने, सयो सखी देखे कन्यक बाबा, कतई जल बरियात आवे, कतई जल बरियात आवे हो। ही आगे आगे हाथी आवे, से कर पीछे घोड़ा आवे। ही आगे आगे हाथी आवे, से कर पीछे घोड़ा आवे, से कर पाछे झिली मिली जहाज आवे, सोने मोर दमाद आवे, रूपे मोर समधि आवे हो। ही से कर पाछे हिली मिली जहाज आवे, सोने मोर समधि आवे, रूपे मोर दमाद आवे हो। तो गावे के बेरा कई तरह से गावे न, जैसे कखनो सोना कर रूप में बनाए देवे दमाद के, कखनो चांदी जैसन चमकत है दमाद, तो कखनो सोना लखे लौकत है समधी। तो गावे कर अलग अलग श्रेणी में अलग अलग जगह चलेला। और सयो सय मतलब सौ सौ हाथी घोड़ा मनावत है और सेकर पीछे कतना न कतना रेला कर बारात आवत है। तो इस तरह से नागपुरी में बहुत सारा पारंपरिक गीत मन है और जे हर नेग में अलग अलग नेग बेरा भी गावल जाएला। तो बारात आवे बेरा कर गीत है। यही लके और भी बहुत सारा बहुत इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट गीत मन है जो हमारे किताब में है। बीच बीच में लानते रहब। आपने मन के कैसन लागे ले जरूर बताब। अगर आपने मन और चाहें तो और धीरे धीरे यही लखे कर बहुत सारा गीत मन के आपने मन जगन लाने कर प्रयास रही। और यही लके आपने मन प्यार बनाए रखो, यही लके दुलार देते रहो। और आज लगिन इतने अपने मन से फिर भेंट हुई एक नया वीडियो में, एक नई बातचीत में। और बहुत सुंदर अपने मन प्यार देवत हैं कर लिए बहुत बहुत अपने मन के आभार। जोहार जोहार, नमस्कार, जय हिंद।